विकेश भोजपुरिया। आज बघाटी एकरा बाबे न फिकिर सुतल बा ऐसे जैसे सुतेला खिकिर बानर आज बघाटी एकरा बाबे न फिकिर सुतल बा ऐसे जैसे सुतेला खिकिर दादा बुखतावे देर सुनो और घोके बेर छटपट फूल गुल सरिया वाले जाई रे तू तो पंचायती में राती सकार ले आ वही लगे से जुआ खेले चल गेले का रे। तोरा बुझात न खाऊ कि घाट पर बहुत काम बा। उठ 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 ओए होय न देखै सरई ओइ चितकाबरा अभिले सुतल बा एकरा बुझाते नहीं के तई कोई दूर दूर परब त्योहार के दिन बटे हवेले तू सुतल बड़ा। उठ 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 छठी माई के घाट चमकावल जाई छठी माई के घाट चमकावल जाई रिया फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। मानो सजेला जैसे हमनी सजावे के बीच में माई के सिर सुपटा बैठावे के ठीके कहला। मानो सजेला जैसे हमनी सजावे के बीच में माई के सिर सुपटा बैठावे के दिल वाला होते आइल सब चीजिया लाइल चल टेलर पर से हमनी उतारल जाई। यार साहब के नाती भोज बड़ा का तो वैसे पैकेट में से हाथ निकाल साले तू नहीं ना तारेगा साफ घाट पर से बेलगा दम हमरे नाम चला सरा उतार दा हट टेलरों पर से उतरबे तब न होई ना हमरा से अकेले उतर जतबो मैं और गुड़ा के बुलाओ ए साला तोरा के हम पता नहीं उतार है चुप ध के उतार त तोरा अकेले हम पता नहीं उतारे के त देइयो देख ल अकेले उतार जाई हमरा से बुलावा और गुड़ा के। छठी माई के घाट चमकावल जाई छठी माई के घाट चमकावल जाई म्यूजिक बाय विकेश भोजपुरिया। अजय चंदेश्वर रैले की रख थम हो देखो ना घाटिया तू करी चमा चमा हो अजय चंदेश्वर रैले की रख थम हो देखो ना घाटिया तू करी चमा चमा हो असुकी कितना माधार बड़ी बाटे यार कार गोइया के गुब्बारा से लिपावल जाई। जो ना कम से कम गोबर वो तो ले आ दे गिल ले आइए साला सूखल जौन ले आइए गिल ले आइए गिल। ओ बाप रे बाप देखो ना हमारा के गोबर ले आवेला हुकनी के दूसरे काम जाए दो हम ना ले हम अपने देखे आल बनियल बेला सो के प्रोग्राम पूरा लेके घर रही से हां त अपना बापे के मुड़ी पे हाथ धइले बाड़ो जैसे ऊ काम चोर हौ नु वैसे तू काम चोर बाड़े आ तोर मातारी बाड़ी नु त आगोई दौरा लेके चलावेली। छठी माई के घाट चमकावल जाई छठी माई